सिनेमा खबे गुम कयल साफ़िन खे सिनेमा खबे गुम कयल समाजी वर्करनि खे सिनेमा खबे गुम कयल क़ौमपरस्तनि खे Where are you? UN Where are you? UN Where are you? क़ौमी कारकुननि खे समाजी वर्करनि खे अदीबनि खे खंबे गुम कयो वञे थो। असां इन अमल जी सख़्तु लफ़्ज़नि सां मुज़म्मत कयूं था ऐं इहो घुर कयूं था त जेकॾहिं उन्हनि माण्हुनि को कसूर आहे को गुनाह आहे त कानून अमा जा ठहियल आहिनि कोर्टूं अमा जूं ठहियल आहिनि उन्हनि माण्हुनि खे ज़ाहिर करे कोर्टुनि में पेश कयो। उन्हनि जो ॾोह छा आहे उहो मां सम्झां थो इहो ई आहे जो सिंध जी आज़ादी जा सिपाही आहिनि। ॿियो तकलीफ़ असांखे इहा आहे त हीअ जेका रियासत आहे जंहिंखे असां टैक्स जे बहाने ते ॾींदा आहियूं असांजो तहफ़ुज़ कयो ऐं असांजे क़ौमी कारकुन इहो तहफ़ुज़ आहे जो उन्हनि खंभे गुम था कनि ऐं उन्हनि जा बचिड़ा जेके आहिनि गरबद लॻा पिया आहिनि। असां हिन रियासत मां का बि तवक़ो नथा रखूं पर सिंध जे खां अलावा दुनिया जी जेके बि इंसानी हक़नि जूं अदालतूं आहिनि छा सिंध जूं जेके इंसानी हक़नि वारियूं अदालतूं आहिनि उन्हनि हींअर असां घुर था कयूं त हिन मुल्क जे कानून तहत जेकॾहिं हुननि जो को गुनाह बि आहे त उन्हनि खे कोर्टुनि में आंदो वञे ऐं उन्हनि जा जेके वालिदैन उन्हनि जा माइट जेके पेरेंट्स परेशान आहिनि उन्हनि मां बेचैनी ख़तमु। दीदार अमृत खे आज़ाद कयो जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी